अगर आप भी चाहते हैं कि आरसीएम म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। म्यूजिक बाय रौनक रसिक। छौरी अपने से देतई रे तो छोरा सब काहे न लेतई। कि छौरी अपने से देतई तो छोरा सब काहे न लेतई। फिरी वाला चीज जे मिलतई तब काहे केहू छौरी देतई। कि छौरी अपने से देतई तो छोरा सब काहे न लेतई। कि छौरी अपने से देतई रे तो छोरा सब काहे न लेतई। आप सुन रहे हैं विश्वनाथ प्रेमी के आवाज में। छौरी अपने से देतई तो छोरा सब काहे न लेतई। काहेला डराई काहेला लाजाई छौरा के छौरी जब बोले बेला बोलाई बेला बोलाई बेला बोलाई। काहेला डराई काहेला लाजाई छौरा के छौरी जब बोले बेला बोलाई। ताजा ताजा रस के हूँ काहेला चूसी जब के हूँ अपने से आके तू सवाई। कि छौरी जब खोल के देतई रे तो छौरा सब काहे न लेतई। कि छौरी अपने से देतई तो छौरा सब काहे न लेतई। राइटर पर भेस थारे में आबो एमे डाल के तू ही सुलझाबो। विश्वनाथ प्रेमी सटहे में आबो एमे डाल के तू ही सुलझाबो। केहू नहीं समझता रे मोहम्मद बिहारी तू ही समझाबो। कि छौरी जब खोल के देतई रे तो छौरा सब काहे न लेतई। कि छौरी अपने से देतई तो छौरा सब काहे न लेतई। फिरी वाला चीज जे मिलतई तब काहे केहू छौरी देतई। कि छौरी अपने से देतई तो छौरा सब काहे न लेतई। कि छौरी अपने से देतई रे तो छौरा सब काहे न लेतई। अपन म्यूजिक डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोनियारी वाज।